मुसलाई गाजा भांग लेके रहिया के संग से सामान लेके चिलो मुसलाई गाजा भांग लेके रहिया के संग से सामान लेके खर्चा दे सब है जानी तू दे रही है 3:30 बजे टाइम आ जाई हो 3:30 बजे टाइम आ जाई हो 3:30 बजे टाइम आ जाई हो 3:30 बजे टाइम आ जाई हो। सुल्तानगंज से गंगा जल भरे के 35 कोस पैदल चले के सुल्तानगंज से गंगा जल भरे के 35 कोस पैदल चले के होते सवेरे तू जलवा चढ़ई है